دشمنوں کے نرغے میں گرے ہوئے ایک نوجوان کی داستان شجاعت، جس کے لیے ناموس وطن کی حفاظت نقد جان سے بڑھ کر عزیز تھی۔ یہ ایک ایسے نوجوان کی ہنگامہ خیز زندگی کی سرگزشت ہے جو اپنے ملک کی سرحدوں کی سلامتی کو یقینی بنانے کے لیے دشمن ملک کے شاطر ہندوؤں کی سازشوں کو ناکام بناتا رہا، دشمنوں کو ناکو چنے چبواتا رہا۔ سازشی ذہن رکھنے والے ہندوؤں کو ان کی غاصبانہ فطرت کی فصل کاٹنی پڑی۔ آگ جلتی رہی، خون ابلتا رہا اور وہ اپنی مجاہدانہ شان سے آگے بڑھتا رہا۔ جو ہاتھ اس کی جانب بڑھا کٹ کے رہا۔ دشمنوں کی ہر چال خود انہی کے لیے شہ مات بنی۔ محترم جناب اقبال کاظمی صاحب کے قلم سے نکلا ایک شاہکار ناول سرفروش مجاہد انگارے۔ کہانی کی طرف بڑھنے سے پہلے آپ سے گزارش ہے کہ چینل کو سبسکرائب کر کے ساتھ میں موجود بیل آئیکن پر کلک کر لیں تاکہ جیسے ہی نئی قسط اپلوڈ کی جائے فوراً آپ تک پہنچ جایا کرے۔ چلیے کہانی کی طرف چلتے ہیں۔ اس ہوا میں گیس جیسی بو تھی۔ میں جلدی سے اپنی جگہ سے اٹھ گیا اور سیتا کا ہاتھ پکڑ کر تیزی سے باہر آ گیا۔ ہم دونوں اس کمرے سے دور جا کر کھڑے ہو گئے اور تازہ ہوا میں گہرے گہرے سانس لینے لگے۔ سیتا بار بار اس کمرے کے دروازے کی طرف دیکھ رہی تھی، جیسے وہاں سے کسی جن کے برآمد ہونے کی توقع ہو۔ میرا خیال ہے ہندوستان کا کوئی مندر ایسا نہیں جس کے نیچے کوئی تہہ خانہ یا خفیہ راستہ نہ ہو، میں نے سیتا کی طرف دیکھتے ہوئے کہا۔ ہندوستان کے راجوں مہاراجوں کی طرح مندروں کے پنڈت اور پجاری بھی روز اول ہی سے ایک دوسرے کے خلاف سازشوں میں مصروف رہے ہیں، سیتا نے اس کمرے کی طرف دیکھتے ہوئے کہا۔ اس کی ایک معقول وجہ سامنے بھی موجود ہے، میں نے جواب دیا۔ سیڑھی کی وہ اینٹ جس کے نیچے وہ میکانزم ہے بالکل دیوار کے ساتھ ہے۔ سیڑھیاں چڑھنے یا اترنے والا کوئی بھی شخص دیوار کے ساتھ جڑ کر نہیں چلتا، عام طور پر سیڑھیوں کے درمیان میں ہی قدم رکھا جاتا ہے، اور میرا پیر تو اتفاق سے اس جگہ پر پڑ گیا تھا۔ اگر تمہارا دھکا لگنے سے میں لڑکھڑا نہ جاتا تو میرا پیر اس جگہ پر نہ پڑتا اور ہم بھی اس خفیہ راستے سے لا علم رہتے اور 15 دن تک یہاں جھاڑو دیتے رہتے۔ جھاڑو دینے والی بات پر سیتا مسکرائے بغیر نہ رہ سکی تھی۔ ہمیں اس کمرے سے نکلے ہوئے تقریباً 1 گھنٹہ ہو گیا تھا۔ اس قسم کے تہہ خانے جو طویل عرصہ سے بند ہوں، ان میں زہریلی گیس بھر جانا کوئی غیر معمولی بات نہیں تھی۔ دیوار شک ہوتے ہی اندر سے خارج ہونے والی ہوا میں نے وہ بو محسوس کر لی تھی اور ہم فوراً وہاں سے پیچھے ہٹ گئے تھے۔ میکانزم اتنا جام نہیں تھا، میں نے سیتا کی طرف دیکھتے ہوئے کہا۔ ہو سکتا ہے 20 30 یا 50 سال پہلے بھی کسی اور کو اس خفیہ راستے کا پتہ چل گیا ہو۔ بہرحال ہمیں دیکھنا یہ ہے کہ اس تہہ خانے میں ہمارے لیے کیا بچا ہے۔ مزید آدھا گھنٹہ انتظار کرنے کے بعد ہم اس کمرے میں آ گئے۔ اب اس خلا سے آنے والی ہوا گرم نہیں تھی اور اس میں پہلے جیسی بو بھی نہیں تھی۔ میں نے آگے بڑھ کر ٹارچ کی روشنی میں اندر جھانکا۔ وہ خلا اتنا کشادہ تھا کہ 2 آدمی پہلو بہ پہلو اندر داخل ہو سکتے تھے۔ آگے سیڑھیاں تھیں اور ان سیڑھیوں پر بھی 2 آدمی ساتھ ساتھ چل سکتے تھے۔ میں اس خلا کے اندر داخل ہو گیا۔ میرا دل بڑی شدت سے دھڑک رہا تھا۔ سب سے پہلے میں نے ٹارچ کی روشنی میں اندر کی طرف سے دیوار اور سیڑھیوں کا جائزہ لیا۔ میں اندر سے اس راستے کا میکانزم تلاش کرنا چاہتا تھا تاکہ ایسا نہ ہو کہ ہمارے نیچے آنے کے بعد یہ راستہ بند ہو جائے اور یہ مندر ہمارا مقبرہ بن جائے۔ دائیں طرف ایک دیوار کے قریب سیڑھی کے ساتھ ایک آہنی کنڈا نظر آیا۔ میں نے نیچے بیٹھ کر اس کنڈے کو اپنی طرف کھینچا۔ دیوار کا راستہ بند ہو گیا۔ میں نے کنڈے کو دوبارہ اپنی طرف کھینچا۔ دیوار دوبارہ شک ہو گئی۔ میں مطمئن ہو کر اٹھ گیا۔ سیتا بھی اندر آ گئی۔ راستہ بند کرنا مناسب نہیں تھا کیونکہ اندر کسی قدر گھٹن تھی۔ ہوا کی آمد و رفت کا راستہ بند ہو جانے سے ہمیں سانس لینے میں دشواری پیش آ سکتی تھی۔ اس بند تہہ خانے میں سانپ اور بچھو وغیرہ بھی ہو سکتے تھے۔ ہم دونوں ننگے پیر تھے اور ٹارچ کی روشنی میں بہت محتاط ہو کر قدم اٹھا رہے تھے۔ 10 سیڑھیوں کے بعد کشادہ لینڈنگ تھی۔ وہاں سے سیڑھیاں دائیں طرف مڑ گئی تھی۔ اس طرف بھی 10 ہی سیڑھیاں تھیں جن کے اختتام پر بہت وسیع و عریض ہال تھا۔ یہ ہال مندر کے مرکزی ہال کے عین نیچے تھا اور 4 بڑے بڑے ستون تھے جنہوں نے چھت کو سہارا دے رکھا تھا۔ اس تہہ خانے کے اطراف میں کمرے بھی تھے۔ بعض کمروں کے دروازے غائب تھے اور بعض میں دروازے موجود تھے۔ میں ایک ایسے کمرے میں داخل ہو گیا جس کا دروازہ نہیں تھا۔ سیتا بھی میرے ساتھ جڑی ہوئی تھی۔ میں دروازے کے قریب ہی رک کر ٹارچ کی روشنی میں ادھر ادھر دیکھنے لگا اور پھر دوسرے لمحہ سیتا چیخ کر مجھ سے لپٹ گئی۔ وہ ایک انسانی ڈھانچہ تھا جو بائیں طرف والی دیوار کے قریب فرش پر پڑا ہوا تھا۔ ڈھانچے پر گرد کی تہ جمی ہوئی تھی۔ سیتا ہمارے خوف کے میرے ساتھ لپٹی جا رہی تھی۔ ہم اس کمرے سے نکل کر دوسرے کمرے کی طرف آ گئے۔ بند دروازہ کھولنے میں مجھے زیادہ دشواری پیش نہیں آئی تھی۔ دروازہ کھلتے ہی ہم ایک بار پھر اچھل پڑے۔ اس کمرے کا منظر پہلے کمرے سے کسی حد تک مختلف تھا۔ کمرے کے وسط میں لکڑی کا ایک صندوق پڑا ہوا تھا اور اس کے قریب ہی فرش پر ایک انسانی ڈھانچہ پڑا ہوا تھا۔ اس انسانی ڈھانچے پر لباس موجود تھا
और वो पंडितों या पुजारियों वाला लिबास था। संदूक का ढकना चंद इंच के करीब खुला हुआ था। मैंने पैर से वो ढकना पूरी तरह हटा दिया और जैसे ही टॉर्च की रोशनी अंदर डाली मैं उछल पड़ा। संदूक के अंदर कुछ तलाई जेवरात पड़े हुए थे जिनमें जुड़े हुए हीरे टॉर्च की रोशनी में जगमगा उठे थे। मैंने सीता की तरफ देखा। उसकी आंखों में अजीब सी चमक उभर आई थी। उसने जल्दी से झुक कर वो जेवर उठा लिए। एक नेकलेस था, 2 हीरे की अंगूठियां और एक ताज जिसमें हीरे जुड़े हुए थे। सीता ने नेकलेस और अंगूठियां पहन ली और ताज सर पर बालों में फंसा लिया। उसका खौफ ज़ायल हो गया था और होंठों पर खफीफ सी मुस्कुराहट आ गई थी। मुझे उस संदूक की कहानी समझने में देर नहीं लगी। कोई संदूक में भरा हुआ खजाना चुराने की कोशिश कर रहा था और पंडित उसे बचाने की कोशिश में मारा गया था और चोर खजाना ले जाने में कामयाब हो गया था। उसकी उजरत की वजह से ये चीजें संदूक में रह गई थी जिन पर सीता ने बिला तरद्दुद कब्जा कर लिया था। तीसरे कमरे में एक अलमारी थी जिसके पट भिड़े हुए थे। मैंने पट खोले तो हम दोनों उछल पड़े। 3 खाने थे और तीनों में जरो जवाहिर भरे हुए थे। एक खाने में सोने की 10-12 मुख्तलिफ साइज की मूर्तियां रखी हुई थी। सीता आगे बढ़ी तो मैंने उसे रोक लिया। फिलहाल इन चीजों को बाहर ले जाना खतरनाक होगा। मैंने कहा, अभी इन्हें मत छेड़ो, जब हमें जाना होगा तो ये सब कुछ साथ ले जाएंगे। बात सीता की समझ में आ गई। हम उस कमरे से निकलकर दूसरे कमरे में देखते रहे। एक कमरे में एक और ढांचा मिला था और ये भी किसी औरत का था। करीब ही गर्द में दबे हुए उसके कपड़े भी मौजूद थे। हम एक और दरवाजे के सामने आ गए। ये दरअसल सुरंग नुमा रास्ता था जिसके आगे झाड़ियां उगी हुई थी। मैं झाड़ियां हटाकर आगे बढ़ गया और जैसे ही सीता मेरे पीछे अंदर आई, उसके मुंह से खौफनाक चीख सुनकर मैं उछल पड़ा। मुड़कर देखा तो मेरा दिल ही उछलकर हलक में आ गया। एक इंसानी ढांचा सीता से लिपटा हुआ था और सीता बुरी तरह चीख रही थी। मैं सीता से तकरीबन 5 गज आगे था। टॉर्च की रोशनी में जो कुछ देखा था उसने मुझे भी बदहवास कर दिया था। मुझे अपना दिल कनपटियों में धड़कता हुआ महसूस हो रहा था, लेकिन मैंने फौरन ही अपने हवास पर काबू पा लिया और दौड़कर सीता के करीब पहुंच गया जो बुरी तरह चीख रही थी। वो इंसानी ढांचा सीता की पुश्त पर इस तरह लदा हुआ था कि उसके दोनों बाजू सीता के कंधों पर से होते हुए उसके सीने पर झोल रहे थे और उसकी खोपड़ी सीता की गर्दन से लगी हुई थी। लगता था जैसे उसने अपने दांत सीता की गर्दन में पेवस्त कर रखे हों। यह सूरत हाल देखकर मैं भी कांप उठा। सनसनी की एक लहर मेरे पूरे वजूद में दौड़ती चली गई और दिमाग में चींटियां सिरंगती हुई महसूस होने लगी थी। मैंने जल्दी से आगे बढ़कर उस ढांचे को सीता के ऊपर से हटाया तो सीता की चादर उसके एक हाथ के स्थानीय उंगलियों में उलझ गई और इस तरह जर्द रंग की वो चादर भी सीता के ऊपर से हट गई। उसके जिस्म का बालाई हिस्सा बरहना हो गया और वो चीखती हुई मुझसे लिपट गई। वो खौफ से मुसलसल चीख रही थी और उसका बदन खज़ां रसीदा पत्ते की तरह कांप रहा था। उसने मुझे सख्ती से अपनी बाहों की गिरफ्त में ले रखा था। मैं एक हाथ से उसकी पुश्त थपथपाने लगा, दूसरे हाथ में पकड़ी हुई टॉर्च का रुख नीचे की तरफ था और उसकी रोशनी में ढांचा नजर आ रहा था। नीचे गिरने से ढांचे के कुछ हिस्से टूट गए थे। सीता की चादर का एक कोना अब भी उसके हाथ की अस्थानी उंगलियों में फंसा हुआ था। होश में आओ सीता, मैंने एक बार फिर उसका कंधा थपथपाते हुए कहा। तुम तो एक बहादुर लड़की हो। हड्डियों के एक ढांचे से डर गई। वो देखो उसकी हड्डियां बिखरी पड़ी हैं। मेरी चादर उसने पकड़ ली है। सीता गगियाई। वो मुझे खींच रहा है। पागल हो गई हो? वो बेजान ढांचा तुम्हें कैसे खींच सकता है? मैंने कहा और चादर को झटका देकर ढांचे की उंगलियों से छुड़ा लिया। मैं सीता को बुजली का ताना नहीं दे सकता था। ऐसी सूरत हाल से कोई भी 2-4 होता तो उसकी यही हालत होती। वो ढांचा अगर मेरे ऊपर गिरता तो यकीनन मेरी भी इस तरह चीखें निकल जाती। सीता अब भी मेरे साथ लिपटी हुई खौफ से थर थर कांप रही थी। उसे अपनी हालत संभालने में 4-5 मिनट लग गए। मैंने बड़ी मुश्किल से उसे अपने आप से अलग हटाकर चादर उसके जिस्म पर लपेट दी और उसका पल्लू कंधे पर से आगे लाकर उसके हाथ में थमा दिया। उसका चेहरा पीला हो रहा था और हाथ अब भी कांप रहे थे। जो लड़की मौत के मुंह में छलांग लगाकर मुझ जैसे मौत के फरिश्ते को गिरफ्तार करने निकली हो, मैं उसे इतना बुज़दिल नहीं समझता। मैंने उसके चेहरे पर नजरें जमाते हुए कहा, इंसानों से लड़ना और बात है और ये ढांचे। वो जमीन पर पड़े हुए ढांचे को देखकर खामोश हो गई। ये तो और भी बेजरर हैं, मैंने कहा और टॉर्च की रोशनी में बिखरे हुए ढांचे का जायजा लेने लगा। ढांचे के करीब ही गर्द आलूद फर्श पर वो ताज भी पड़ा हुआ था जो सीता के सर से गिर गया था। मेरे हलक से बेख्तियार क्या कहा निकल गया, क्या बात है, इस तरह क्यों हंस रहे हो? सीता ने मुझे घूरा। औरत की जान पर बनी हो लेकिन जेवर के लिए वो मौत के जबड़ों में भी हाथ डाल सकती है। मैंने मुस्कुराते हुए कहा, मजाक उड़ा रहे हो? वो चीखी, नहीं, ये ताज तुम पर अच्छा लग रहा है। न जाने किस बदकिस्मत राजकुमारी का होगा जो तुम्हारे सर पर आकर सज गया है। तुम ये भूल रहे हो कि मेरे पिताजी भी एक रियासत के राजा थे और मैं भी राजकुमारी हूँ। सीता ने कहा,
اور اسی لیے تو یہ تاج تمہارے سر پر سج رہا ہے۔ میں نے جواب دیا اور ٹارچ کی روشنی میں ادھر ادھر دیکھنے لگا، اور پھر روشنی کا رخ اوپر ہوتے ہی میں اچھل پڑا۔ سیتا بھی اچھل کر دوبارہ مجھ سے لپٹ گئی تھی۔ اس کے چہرے پر ایک بار پھر خوف کے سائے ابھر آئے تھے۔ اس دروازے کے اوپر ایک تنگ سی دو چھتی تھی جس پر نیچے اوپر کئی انسانی ڈھانچے پڑے ہوئے تھے۔ اس راستے کو جاڑیاں لگا کر بند کرنے کی کوشش کی گئی تھی۔ جاڑیوں کی کچھ لمبی شاخیں اوپر دو چھتی تک پہنچی ہوئی تھی۔ مجھے صورتحال کی تہہ تک پہنچنے میں دشواری پیش نہیں آئی تھی۔ سیتا جب اندر داخل ہوئی تھی تو جاڑیوں کی شاخیں ہلنے سے اتفاق سے وہ ڈھانچہ نیچے آ گیا تھا، اور یہ بھی محض اتفاق تھا کہ وہ ڈھانچہ سیتا پر اس طرح گرا تھا جیسے سیتا کو اپنی لپیٹ میں لینے کے لیے ہی اس پر چھلانگ لگائی ہو، اور سیتا کا خوف زدہ ہو کر چیخنا کوئی غیر فطری بات نہیں تھی۔ واپس چلو یہاں سے، سیتا اوپر رکھے ہوئے ان ڈھانچوں کو دیکھ کر خوف زدہ لہجے میں بولی۔ مجھے یہاں ڈر لگ رہا ہے۔ یہ ڈھانچے میرا یا تمہارا کچھ نہیں بگاڑ سکتے، ڈرنے کی ضرورت نہیں، میں نے کہا، حالانکہ میرا دل بھی اندر سے کانپ رہا تھا۔ لگتا ہے اس مندر کو قتل گاہ کے طور پر استعمال کیا جاتا رہا ہے، اسی لیے تو مجھے اپنے دھرم سے نفرت ہو گئی ہے۔ سیتا نے کہا، ہمارے یہ مندر عبادت گاہیں نہیں قتل گاہیں ہیں۔ کبھی دولت کے حصول کے لیے کسی کا گلا کاٹ دیا جاتا ہے، اور کبھی دھرم کے نام پر پتھر کی مورتیوں کے سامنے جیتے جاگتے انسانوں کو بھیٹ چڑھا دیا جاتا ہے۔ یہ ڈھانچے دیکھ کر اس مندر کے بارے میں بہت سے اندازے قائم کیے جا سکتے ہیں۔ مجھے تو ڈر لگ رہا ہے، چلو واپس چلیں یہاں سے، اب ڈرنے کی کیا ضرورت ہے؟ میں نے کہا، اب یہاں نہ پنڈت ہیں اور نہ مورتیاں، ذرا آگے چل کر دیکھتے ہیں کہ یہ سرنگ کس طرف اور کہاں تک جاتی ہے۔ ممکن ہے یہ سرنگ ہمیں کھنڈروں کے شہر کے اندر تک لے جائے۔ یہ سرنگ یقیناً شہر کی کسی عمارت تک ہی لے جاتی ہوگی، سیتا نے کہا، لیکن ہمیں تہ خانے میں اترے ہوئے بہت دیر ہو چکی ہے۔ اگر وہ جگل کمبخت دوبارہ اس طرف آ گیا تو ہم زیادہ آگے نہیں جائیں گے۔ میں نے سیتا کی بات کاٹ دی۔ ہم ٹارچ کی روشنی میں آگے بڑھنے لگے۔ سرنگ اتنی کشادہ تھی کہ 3 آدمی آسانی سے پہلو بہ پہلو چل سکتے تھے۔ جگہ جگہ مکڑیوں کے جالے تنے ہوئے تھے۔ تقریباً 20 گز آگے جا کر سرنگ بائیں طرف مڑ گئی اور ہم وہیں رک گئے۔ میں چند لمحے ٹارچ کی روشنی میں آگے کا جائزہ لینے کی کوشش کرتا رہا اور پھر واپسی کے لیے مڑ گیا۔ سیتا نے میرا بایاں ہاتھ پکڑ رکھا تھا اور میرے ساتھ جڑی ہوئی چل رہی تھی۔ واپس ہوتے ہوئے سیتا اس کمرے میں رک گئی جہاں الماری میں خزانہ بھرا ہوا تھا۔ اس نے سر پر سے سونے کا تاج، گلے سے نیکلیس اور ہیرے کی انگوٹھی انگلی سے اتار کر الماری میں دوسری چیزوں کے ساتھ رکھ دیے، اور ہم تہ خانے سے باہر آ گئے۔ تہ خانے کا دروازہ بند کر کے میں نے فرش پر دوبارہ ریت پھیلا دی تاکہ صرف اتنی جگہ کو صاف ستھرا دیکھ کر کسی کو شبہ نہ ہو۔ اس وقت دوپہر کے 2 بج رہے تھے، لو کے تھپیڑے چل رہے تھے، اور اس وقت ہمیں بھوک بھی لگنے لگی تھی۔ سیتا نے تھیلے میں سے مہر بند خوراک کا ایک ڈبہ نکال لیا اور کچن میں جا کر پانی گرم کرنے لگی تاکہ ڈبے کو کھولتے ہوئے پانی میں ڈال کر اسے گرم کیا جا سکے۔ وہ بڑا ڈبہ تھا اور اس میں چکن کی فرائی رانیں تھیں۔ کھانے کے بعد ہم مندر کے مرکزی ہال کے وسط میں مورتی والے چبوترے سے ٹیک لگا کر بیٹھ گئے۔ جیسا کہ میں پہلے بھی بتا چکا ہوں کہ یہ مندر 12 دری کی طرح چاروں طرف سے کھلا ہوا تھا۔ صحرا کی طرف سے آنے والی گرم ہوا ہمارے چہروں کو جھلسائے دے رہی تھی اور جسم پسینے میں شرابور تھے۔ میں سوچ رہا تھا کہ اگر واقعی ہمیں 2 ہفتے یہاں رہنا پڑا تو ہم گرمی کے ہاتھوں ہی خرچ ہو کر رہ جائیں گے۔ تقریباً 1 گھنٹے بعد سیتا اٹھ کر کمرے میں چلی گئی اور تھوڑی دیر بعد اس نے مجھے بھی آواز دے کر بلا لیا۔ یہاں زیادہ گرمی نہیں ہے، سیتا نے کہا۔ میں اس کے قریب ہی پیال پر دیوار سے ٹیک لگا کر بیٹھ گیا۔ یہاں واقعی زیادہ گرمی نہیں تھی۔ دھوپ کی تپش کو موٹی دیوار نے روک رکھا تھا اور سنگ مرمر کی جالیوں سے آنے والی ہوا بھی زیادہ گرم نہیں لگ رہی تھی۔ ہم دیر تک بیٹھے مندر کے تہ خانے میں ڈھانچوں اور الماری میں بھرے ہوئے اس خزانے کے بارے میں باتیں کرتے رہے۔ سیتا کے خیال میں وہ خزانہ کروڑوں روپے کی مالیت کا تھا۔ باتیں کرتے کرتے سیتا اونگنے لگی۔ میری بھی آنکھیں بند ہو رہی تھی۔ 6 بجے کے قریب میں کمرے سے باہر آ گیا۔ سیتا بھی جاگ گئی تھی، وہ بھی میرے پیچھے چلائی تھی۔ اس نے بالٹی سے پانی لے کر منہ ہاتھ دھویا اور تھیلے میں سے چیزیں نکال کر کچن میں لے گئی اور چائے تیار کرنے لگی۔ اس وقت اگرچہ 6 بج رہے تھے لیکن دھوپ میں اب بھی تپش تھی اور ہوا بھی گرم تھی، لیکن جیسے جیسے سورج افق پر جھک رہا تھا دھوپ کی حدت میں کمی آتی جا رہی تھی، اور پھر غروب آفتاب کا وہ منظر بہت ہی قیامت خیز تھا۔ سورج افق پر جیسے اٹک کر رہ گیا تھا اور اس کی سرخی نے ریگستان کو بھی اپنے رنگ میں رنگ لیا تھا۔ لگتا تھا جیسے ہمارے سامنے خون کا سمندر ٹھاٹھے مار رہا ہو۔ چائے پینے کے بعد سیتا نے تھیلے میں سے دال چاول نکال لیے اور انہیں صاف کر کے اکٹھا ہی ایک پتیلی میں بھگو دیا۔ ایک چھوٹی مشال کچن کی دیوار میں بھی ٹنگی ہوئی تھی اور کچن ہی میں ایک طرف موم سے بھرا ہوا ایک کنستر بھی رکھا ہوا تھا۔ گرمی سے موم پگھلی ہوئی تھی اور یہی موم مشالوں میں استعمال ہوتی تھی۔ سورج غروب ہونے کے بعد ہی سیتا نے مشال بھی جلا دی
और चूल्हे में आग जलाकर दाल चावल की पतीली चढ़ा दी। उसमें चुटकी भर नमक भी डाल दिया था। शाम का अंधेरा गहरा हो चुका था। हमारा खाना उसके तकरीबन 1 घंटे बाद तैयार हुआ था। सीता ने सारे चावल एक थाली में उलट दिए और हम दोनों चबूतरे की सीढ़ी पर ही बैठकर खाने लगे। अभी हम खाना खा रहे थे कि जीप के इंजन की आवाज सुनाई दी। हम दोनों ने चौंक कर एक दूसरे की तरफ देखा। हवा के दोष पर इंजन की आवाज कभी करीब से आती हुई महसूस होती और कभी बहुत दूर से। मैं उठकर मंदिर के सामने वाले हिस्से की तरफ चला गया। चबूतरे के कोने पर पहुंचकर मैं कैंप के गेट की तरफ देखने लगा। 500 गज दूर गेट पर तेज रोशनी का बल्ब जल रहा था और जीप उस वक्त गेट से बाहर निकल रही थी। उसके हेडलैम्प्स रोशन थे। जीप कुछ दूर तक सीधी चलती रही और फिर उसका रुख मंदिर की तरफ मुड़ गया। मैं दौड़ता हुआ सीता के पास आ गया। जीप इस तरफ आ रही है। मैंने कहा, मुझे यकीन है कि वो जगल के अलावा और कोई नहीं हो सकता। तुमने इस चादर के नीचे कुछ नहीं पहना हुआ। जल्दी से अंदर चली जाओ और इसके नीचे कपड़े पहन लो। उसकी आंखों में सूअर का बाल है। बड़ी खौफनाक है उसकी नजरें। अगर उसने फिर तलाशी लेने की कोशिश की तो। सीता उठते हुए बोली, अब अगर उसने ऐसी कोई कोशिश की तो मैं उसके हाथ तोड़ दूंगा। मैंने कहा, और मेरा ख्याल है तुम्हें भी अब उसे कोई ऐसा मौका नहीं देना चाहिए। ठीक है, जो कुछ होगा देखा जाएगा। सीता कहते हुए दौड़कर कमरे में चली गई। मैं मंदिर के सामने वाले रुख की तरफ देखने लगा। कुछ ही देर बाद उस तरफ जीप के हेडलैम्प्स की रोशनी दिखाई देने लगी और फिर तकरीबन उसी वक्त सीता भी बाहर आ गई। उसने वही सुबह वाला लिबास पहन लिया था और ऊपर जर्द चादर ओढ़ ली थी। जीप मंदिर के करीब रुक गई थी। जीप का रुख इस तरह था कि उसकी रोशनी मंदिर के अंदर तक पहुंच रही थी। हम दोनों अपनी अपनी जगह पर बैठे दाल चावल खाते रहे। जगल उस वक्त अकेला ही आया था। वो जीप का इंजन बंद करके नीचे उतरा और जब चबूतरे पर चढ़कर हमारी तरफ आया तो हम दोनों उठकर खड़े हो गए और प्रणाम के लिए हाथ जोड़ दिए। ओहो, मुझे देर हो गई। वो हमारे करीब आकर बोला, मैं तो आप लोगों के लिए खाना लेकर आया था। उसने हाथ में पकड़ा हुआ टिफिन आगे कर दिया। भोजन तो हम खा चुके हैं महाराज, आपने तकलीफ क्यों की? मैंने कहा। टिफिन की तरफ ना मैंने हाथ बढ़ाया था और ना सीता ने। अच्छा चलो टिफिन रख लो, सुबह नाश्ते में काम आएगा। उसने कहते हुए टिफिन सीता की तरफ बढ़ा दिया। यहाँ तो गर्मी में खराब हो जाएगा महाराज, सीता ने जवाब दिया। आप ये वापस ले जाइए, किसी और के काम आ जाएगा। बात जगल की समझ में आ गई। उसने इसरार नहीं किया। आप बड़े दयालु हैं महाराज। मैंने कहा, क्या आप उन पुजारियों की भी ऐसे ही सेवा करते थे जो हमसे पहले यहाँ आते रहते हैं? हम तो मंदिर का रास्ता ही भूले हुए थे पंडित जी। जगल ने कहा, हमारा ख्याल था कि मंदिर सिर्फ आप जैसे महापुरुषों के लिए है। अब ये बात हमारी समझ में आती है कि हमें भी मंदिर की कोई न कोई सेवा करनी चाहिए। हम आपकी सेवा करेंगे तो ये मंदिर की सेवा होगी। अगर आप हुक्म दें महाराज तो मैं रात को यहाँ 2 संतरी भेज दिया करूँ। किस लिए? मैंने चुभती हुई नजरों से उसकी तरफ देखा। आपके साथ ये जवान और सुंदर देवी हैं, इनकी रक्षा के लिए। जगल ने जवाब दिया, भगवान हमारी रक्षा करेगा, आप ऐसी कोई तकलीफ ना करें महाराज। मैंने कहा। वो कमबख्त तकरीबन 1 घंटे तक वहाँ रहा। इस दौरान उसने बहुत सी बातें कर डाली। उसने ये भी कहा कि इस मंदिर में बिजली की जरूरत है, कम से कम 4 बल्ब तो जरूर होने चाहिए। उसने वादा किया कि इस सिलसिले में वो अपने ऑफिसर से बात करेगा। हमने उसे कैंप के बारे में ऐसी कोई बात नहीं पूछी जिससे उसे हम पर किसी किस्म का शुबा करने का मौका मिलता, बल्कि उसने खुद ही बता दिया कि यहाँ सरकार एक अहम और खुफिया प्रोजेक्ट पर काम कर रही है और इसलिए उस मंदिर में यात्रियों की आमद पर पाबंदी लगा दी है। इस मर्तबा उसने ऐसी कोई हरकत नहीं की, अलबत्ता उसकी नजरें ज्यादातर सीता ही का तवाफ करती रही थी। उसके जाने के बाद हमने सुख का सांस लिया और सीता ने फिर चावलों की थाली निकाल ली जिसे उसने संभाल कर रख दिया था। जैसे जैसे वक्त गुजर रहा था, खुनकी बढ़ती जा रही थी। हम चबूतरे की सीढ़ियों पर बैठे बातें करते रहे थे और उस वक्त हमारा मौजूद जगल था, जिसके बारे में मुझे यकीन था कि वो आगे चलकर हमारे लिए कोई संगीन मसला पैदा करने की कोशिश करेगा। क्यों न जगल को इस्तेमाल करने की कोशिश की जाए। सीता ने कहा, इसमें शुबा नहीं कि उसकी नजरें तुम पर हैं। आज सुबह तुम्हें देखते ही उसकी नीयत में फतूर आ गया था। इस वक्त वो खाना भी लेकर आया, हमें कुछ और सहूलतों की पेशकश भी की। क्या तुम्हारे ख्याल में वो हमें मंदिर और इसके सेवक समझकर हमारी सेवा कर रहा है? मैं चंद लम्हों को खामोश हुआ, फिर बोला, ये सब कुछ तुम्हारे लिए है, लेकिन वो इतना सीधा सादा भी नहीं कि इतने बड़े प्रोजेक्ट की तबाही में हमारा साथ देने को तैयार हो जाए। तुम नहीं जानते औरत में कितनी ताकत होती है। सीता मुस्कुराई। जानता हूँ, बहुत अच्छी तरह जान चुका हूँ। तुम मुझे कश्मीर से यहाँ ले आई हो। औरत की ताकत के इस्तेमाल का इससे बड़ा मुजाहरा और क्या होगा? लेकिन मैंने उसके चेहरे पर नजरें जमाते हुए कहा, जगल की नीयत से तुम वाकिफ हो चुकी हो। अंदाजा लगा लो कि तुम उसे कहां तक ले जा सकती हो। मैं तुम्हारी बात का मतलब समझ रही हूँ, लेकिन आजमा लेने में क्या हर्ज है?
सीता ने कहा, यह तजर्बा महंगा पड़ेगा और हम यहाँ तजर्बात करने नहीं आए। मैंने जवाब दिया, अगर वो हमारी आजमाइश पर पूरा ना उतरा तो हम यहाँ से जिंदा वापस नहीं जा सकेंगे। सीता गहरा सांस लेकर खामोश हो गई। मुझे तुम्हारी सलाहियतों पर कोई शुबा नहीं, मैंने उसकी तरफ देखते हुए कहा, लेकिन जगल एक मुख्तलिफ किस्म का आदमी है। उसकी नजरें तुम्हारे हुस्न शबाब पर हैं और वो कोशिश करेगा कि उसका मकसद जल्द से जल्द पूरा हो जाए। इसके लिए वो तुम्हारे साथ जबरदस्ती भी कर सकता है और जब उसका मकसद पूरा हो जाएगा तो उसके बाद जो कुछ भी होगा तुम सोच भी नहीं सकती। शायद तुम ठीक कहते हो। सीता ने एक बार फिर गहरा सांस लिया। उसने आज सुबह जिस अंदाज में तुम्हारी तलाशी ली थी उससे तुम्हें भी उसकी नीयत का अंदाजा हो चुका है और इससे पहले कि ऐसा कोई दूसरा मौका आए हमें अपने काम के लिए कोई जरिया तलाश कर लेना चाहिए। हमें इस कैंप के अंदर दाखिल होने के लिए किसी न किसी जगल की जरूरत तो पड़ेगी। सीता ने कहा, इसलिए मेरा ख्याल था कि इसी जगल को आजमा लिया जाए, बल्कि इसे इस तरह शिकंजे में कस लिया जाए कि वो हमारी बात मानने से इनकार न कर सके। इस मर्तबा मैं सीता के ख्याल से इख्तलाफ नहीं कर सका। हम मंदिर में बैठकर कुछ नहीं कर सकते थे। हमें कैंप में दाखिल होने के लिए वाकई किसी आदमी की जरूरत थी और कैंप के किसी आदमी तक रसाई मुमकिन नहीं थी। इत्तफाक से जगल यहाँ आ गया था और सीता को देखकर उसकी रात टपक पड़ी थी। सीता का ख्याल गलत नहीं था, रिस्क जरूर था, लेकिन एक कोशिश की जा सकती थी। ठीक है, मैंने कहा, उसे आजमाने की कोशिश जरूर करेंगे, लेकिन पहले हम ये देख लें कि मंदिर के तहखाने की सुरंग हमें कहाँ ले जाती है। अगर उस सुरंग के जरिए हमें कोई महफूज रास्ता मिल जाता है तो हमें जंग वाला खतरा मोल लेने की जरूरत नहीं। हाँ ठीक है, पहले उधर किस्मत आजमा लेते हैं, सीता ने कहा। दरअसल हमने यहाँ आने के लिए कोई मंसूबा बंदी नहीं की। मैंने कहा, हमें चाहिए था कि शहर में रहते हुए इस कैंप से ताल्लुक रखने वाले किसी आदमी को तलाश करते और उसके जरिए कैंप के अंदर पहुंचने की कोशिश करते। इस तरह हमें कुछ करने का मौका मिल जाता, लेकिन हम तो किसी प्लानिंग के बगैर इस मंदिर की तरफ दौड़ पड़े और 2 बंदे भी हमारे हाथों मारे गए। शायद तुम ठीक कहते हो, सीता बोली, लेकिन हमाकतें इंसान ही से होती हैं और हम भी इंसान ही हैं। हम देर तक बहस मुबाहिसे में उलझे रहे, लेकिन ये बहस भी ला हासिल ही रही, कोई नतीजा अखज़ नहीं हो सका। तकरीबन 10 बजे के करीब हमने दोबारा तहखाने में उतरने का फैसला कर लिया। इससे पहले ऊपर जाकर खंडरों के शहर का जायजा लिया। रात के वक्त खंडरों का वो शहर बहुत ही पुरस्कार किस्म का मंजर पेश कर रहा था। बिखरी हुई रोशनियां नजर आ रही थी। उन रोशनियों को देखकर अंदाजा लगाया जा सकता था कि वहाँ एक छोटा सा बिजली घर जरूर बनाया गया होगा। दोस्तों, आज की किस्त आपको कैसी लगी? कमेंट बॉक्स में अपनी कीमती राय का इजहार लाजमी करें। वीडियो को लाइक करके अपने दोस्तों अजीजों से लाजमी शेयर करें। चैनल को लाजमी सब्सक्राइब करें। अगली वीडियो तक इजाजत दीजिए। तब तक अपना और अपने इस चैनल ऐलान हकीकत का ख्याल रखिएगा। अल्लाह निगहबान।